आप मन के स्वागत हे एकलव्य न्यूज़ के आप सोशल मीडिया प्लेटफॉर्म पे देखत हो। एकर तहत हम छत्तीसगढ़ के जम्मो विरासत ला आप मन ला दिखात हन, अलग-अलग तरीका से एक्सप्लोर करत हन। अउ आज हमन खड़े हन छत्तीसगढ़ के कोरबा जिला के पाली ब्लॉक के पाली के शिव टेम्पल पे। ये टेम्पल के खासियत हे दोस्तों, ये 8वीं 9वीं शताब्दी के मंदिर हरे। ये मंदिर के खासियत हे कि एमे भगवान शिव के गर्भगृह हे, ओमे शिवलिंग स्थापित हे, अष्टफलक एकर अष्टचक्री हे, एमे आमलक हे। ये सब चीज सिद्ध करथे कि शिव मंदिर हे। अंग्रेज शासन काल में या मुगल शासन काल में ये बहुत भव्य अउ बड़े लेवल पे रिहिस होही, जेला तोड़ के ध्वस्त करके एकर जतका भी पार्ट्स रिहिस हे, वो पार्ट्स ला तालाब में फेंक दे गिस हे, जेला आज भी खुदाई में या कभी भी आसपास में मिल जाथे। तो यहाँ वो चीज भी पुरातत्व के हिसाब से बहुत सहेज के रखे गए। यहाँ पे बहुत सारा मूर्ति हे, चित्रकारी हे, कलाकारी हे। जैसे ये शिवलिंग के बाहर में भी आप देखो तो बहुत सुंदर नक्काशी हे। एकर बारे में एक कहावत हे कि ये बहुत भव्य अउ विशाल रिहिस होही, छत्तीसगढ़ के गढ़ में से रिहिस होही। अउ एकर ठीक सामने में एक तालाब हे, जे तालाब में बहुत सारा आज भी अवशेष हमन ला, पुरातात्विक अवशेष देखे बर मिल जाथे। ये मंदिर ला आज भी भारतीय पुरातत्व विभाग ह संभाल कर सहेज के रखे हे। एकर ब्रांच ऑफिस रायपुर में भी हे, जेला पूरा गार्डनिंग से लेकर पूरा एकर देख रेख सब कुछ करथे अउ मेंटेनेंस करके रखे। हमर छत्तीसगढ़ म धार्मिक अउ ऐतिहासिक महत्व के अइसन बहुत सारा जगह हावय, जेन ल देखे बर विशेष रूप से जाए जा सकत हे। छत्तीसगढ़ राज्य के कोरबा जिला के कटघोरा तहसील से लगभग 30 किलोमीटर दूर हावय पाली, जिहां हे भगवान शिव के भव्य मंदिर। माने जाथे कि ए मंदिर के निर्माण ल बाणवंशी राजा विक्रमादित्य, जेन ह बन्ना राजवंश के शासक रिहिस, उन ह 870 से 900 ईस्वी के बीच करवाए रिहिस। ये माने जाथे कि पाली राजा विक्रमादित्य के पूजा स्थल रिहिस। ए मंदिर के निर्माण बलुआ पत्थर द्वारा करे गे हे। पाली के भगवान शिव के मंदिर के अद्भुत बनावट अउ एखर गर्भगृह ह एखर वो खासियत हे, जेखर सेती इहां श्रद्धालु मन के हमेशा भीड़ रहिथे। पाली ह कोरबा जिला म एक तहसील मुख्यालय हावे। ये जगह कोरबा बिलासपुर सड़क म जिला मुख्यालय से लगभग 50 किलोमीटर दूर म हावे। ए मंदिर म मूर्ति मन के आर्किटेक्चर ला देखबे त अबू पहाड़ी के जय मंदिर अउ सोहागपुर के मंदिर मन जइसे दिखथे। विक्रमादित्य ला महामंडलेश्वर मालदेव के पुत्र जयमेव के नाम से भी जाने जाथे। एखर मरम्मत 11 अउ 12वां शताब्दी के राजा जाजल्वदेव प्रथम कलचुरी के द्वारा कराए गे रिहिस। ए बात के जानकारी एखर सेती होथे कि उंकर नाम मंदिर म लिखे हावय। ए मंदिर के प्रवेश द्वार के पास तालाब म नौ कोंटा हावय। ये तालाब पूरा साल भर लबालब रहिथे। जब पुरातात्विक विभाग ह एखर किनारी म दीवार बनाए खातिर खोदिस, तब उहां दू मूर्ति अउ दू सिक्का मिले रिहिस। सावन के मौसम म भक्त भगवान भोलेनाथ के दर्शन बर आतुर रहिथे। पाली के शिव मंदिर म कुछ श्रद्धालु कांवर लेके आथे अउ भगवान भोलेनाथ ला जल चढ़ाथे। लोगन मन के ये मानना हे कि सावन के महीना म इहां भगवान शिव अपन सब्बो भक्त मन के मनोकामना ला पूरा करथे। छत्तीसगढ़ म अइसने कई मशहूर शिव मंदिर हावय, जेखर भक्त मन ला ठीक से जानकारी नइ हो पाए। अब एक खास बात बता देता हूँ दोस्तों कि ये शिव टेम्पल के ठीक सामने, मतलब पीछे की तरफ चैतुरगढ़ है। चैतुरगढ़ छत्तीसगढ़ के 36 गढ़ में से एक गढ़ है, जहाँ पर माँ भवानी की बहुत भव्य मूर्ति लगी हुई है, बनी हुई है, वो भी ऐतिहासिक है। और वहाँ पे रुकने खाने की सारी व्यवस्था गवर्नमेंट के द्वारा भी, कॉटेजेस बने हुए हैं, रिसोर्ट्स बने हुए हैं और प्राइवेट में भी लोगों ने बना के रखे हैं, क्योंकि पहाड़ पर है, बहुत खूबसूरत जगह है। छत्तीसगढ़ का शिमला बोला जाता है उसको, वो जगह का नाम है चैतुरगढ़, जो कि पाली के शिव टेम्पल से करीब 20-21 किलोमीटर की दूरी पर है। और पाली के शिव टेम्पल से करीब 25 किलोमीटर की दूरी पर रतनपुर है। रतनपुर माँ महामाया के मंदिर के लिए प्रसिद्ध है और छत्तीसगढ़ के 36 गढ़ में से सबसे प्रमुख गढ़ रतनपुर गढ़ रहा है, जहाँ पर माँ महामाया की असीम कृपा रही है। वहाँ भी बहुत सारे मंदिर और देखने के लिए, वो यहाँ से 25 किलोमीटर की दूरी पर है। अगर आप एक ट्रिप में आते हैं तो रतनपुर भी देख सकते हैं, महामाया मंदिर का दर्शन कर सकते हैं और भगवान शिव का, पाली वाले महादेव का दर्शन कर सकते हैं। यहाँ से चैतुरगढ़ है, चैतुरगढ़ में चैतुरगढ़ माँ भवानी का भी दर्शन कर सकते हैं। पाली ह सपरिवार आके घूम के शिव जी के दर्शन करे लायक जगह हावे, काबर कि इहां आके एखर पौराणिक मान्यता के बारे म जानहू त आप मन भी दंग रह जहू। छत्तीसगढ़ के अइसन जगह मन के ठीक ढंग से प्रचार प्रसार हो जाए, त इहां देश दुनिया के अतना सैलानी मन जमा होए बर धर लिही कि हमर राज्य के नक्शा बदल जही। दोस्तों, आप बने रहिए हमारे चैनल्स के साथ और देखते रहिए उतलंघा न्यूज़, जिसमें आप सोशल मीडिया सेगमेंट के तहत छत्तीसगढ़ की विरासत से हम आपको रूबरू कराते रहेंगे। धन्यवाद दोस्तों, लाइक करिए हमारे चैनल्स को, सब्सक्राइब करिए और शेयर करना ना भूलें। और ऐसे ही ऐतिहासिक जगहों के बारे में जानने के लिए देखते रहिए और बने रहिए हमारे चैनल्स पर, जो कि उतलंघा न्यूज़ पर सोशल मीडिया प्लेटफॉर्म के तहत छत्तीसगढ़ के विरासत इस सेगमेंट में आपको हमेशा देखने को मिलेगा छत्तीसगढ़ के नए नए जगहों के बारे में। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।